दूध तल गोले वाले कौन बोल रहा अपना दूध तल के छूटावा हमार सुमिरानवा के महफिल बनौला पे तल गोल हां आओ मिला आओ तो भाई आओ मिला भाई आओ हम तरह के कुछ ना कहनिया तू कहतर के YouTube वाला लोग आइल बा हां ए लोग के कुछ काहे करती हमरा काले सही लोग आपस में मारा मारी कर लियो हां तोरे संग गई ले हमरा कहला सही जतना जन आइल बारे हां वाल्मीकि जी आइल बारे हरिकेश तिवारी वाल्मीकि गोस्वामी के गाड़ी देती है हां हमरा कहला रंजन गाड़ी दे दिया सुमित के हां तो हम ए लोग खातिर काहे हम अपना भाई के गाड़ी दे काहे दे तारा संग अब मैं लोग खातिर हम काहे गाड़ी दे गाड़ा गाड़ी कहां होला हां अब देखो हम कहा हम अपना विषय में कुछ ना कहले काहे कि हमार प्रचारक तो लोगे बा हां व्यास बारे तो हमरे बारे में बतियाई हैं आ YouTube वाला लोग बा तो वीडियो केहू के डाली यही पाहुन के नाम लिखियो में कोई वालो खींचे दूसरा ये डले हमें जे नइखा डलल अपना पर मत मान ना एमे उहो आदमी बा जे बतिया डलल हां नए नए पाहुन बनावत लोग बोलू खींच केहू के वीडियो हां आ ये पाहुन के नाम लिखे के पड़ी तब वीडियो वा लोग खोली एमे कौन बात बा तब देखी को पाहुन को हिट के तब लोग के कि लई तो उ पाहुन के नहीं धोखा दे रहा और तू कहत रह कि काहे न खन बोला हां बोले काहे बोले के तारा से तू हमरा लेवल के कौन निहार हां तारा से बोली जा तारा संग हम खाली हां कह देले बानी हां मनीष जी कहले अनुरोध रही है कह देनी कि ठीक बा भाई हम हां तारा खातिर ओतने काफी बा हां हमें खाली कह देते कि उनका से ना गई तो यहाँ हमार पता ना करती ना या तहार पता कर जे के ठीक बा ना ऊपर ध्यान दो अब एक रिजल्ट देखियो आ तू बेरी बेरी आवत तारा हमरा सजुरात तारा हां तो तहार गलती नहीं ना एगो कुत्ता होला होला एगो कुत्ता के बच्चा होला अब देख ले चलो नचनिया आई लिया ऊपर हम आदर करी ले हां आज के पुलिस रह के छठियार में नचल ओकरा के लोग दूह देले ओकरा के लोग तू देले तीसरा नंबर पर आई नाचत रे संगे नचावत रे हां तू आई लिया बेचारी तो हम ओकर गोड़ छू के गोड़ लगनी हां सुधा के सुबह दे लगनी हां काहे को उम्र के एकरा उम्र के हमारी लिया मर गई आई लड़ आऊ आई लिया तो कहत या कि ई पूछत रे कि का करे गरल हां तो कहत या कि जानत नहीं नहीं हलचल जी के नो कहते नो कंठ झुरा गई रहल हां अब बताऊ हमार कंठ हरियर करे आई लिया हां जब न तो खुद बूढ़ झुराई अरे गड़बड़नी तोरा लाजो नहीं के हम बेरी बेरी कहतन कि हमरा मन नहीं नहीं हमनी के बाल बच्चा बड़ सरे गड़ी अब एगो बांग्ला में गीत याद करके आई हां कहले जब आप हम काहे कथि बांग्ला में ओकरा माई के देखाई ना बांग्ला में तहार ससुरार पर तू गा हां यहाँ कौन कौन छोड़ यहाँ बंगाली कौन बाई हम हां हमन के बिहारी है जा हां हमन के अपना भाई के दुआर पर बनी जा ये बंगाली खाई बनी जा यहाँ अब बंगाली तरह के पैसा देता हां वाला बोल भइल बरा तारा तक कल जाए के चाहिए कल वोट देवे कल इलेक्शन बंगाल में का करो लहंगा फिचत हराम बांग्ला में ना हम तो 10 वर्ष बंगालो छोड़ला हो गई श्रीकांत भैया ना तो हम बंगले में हम तो लिखहु के जानी ले पढ़हु के जानी ले बंगला में हां लेकिन 10-12 वर्ष हो गइल हम सब के फेरे में छोड़ दे हां जब बंगाली से हमरा काम का हेलो कहीं छोड़ ले बका तारा हेलो हेलो रह जाए ए भैया अगर सुनी ना हमरो बतिया रुक जाओ यहाँ का सही में का लगा हमरा
उसे ले जाइयो जवाना ये पिया लागल रहे भुतिलावाना ये पिया हम तो कोई भाई टटोलिया में हम तो कोई भाई टटोलिया में ए नौलख भैया तो जोबन न चुभ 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 करे चलिया चुभ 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 करे चलिया रंजन यादव जी यही बात पर एगो शायरी याद पड़ल कह दीजिए। मन बहुत खुश बाटे अच्छा आज के ये सीन से हाँ मन बहुत खुश बा हाँ आज के ये सीन से अजीत थलचल के प्यार हो गइल बा हाँ रंजन के बहिन से ए रोका भाई अच्छा तब बेरी बेरी तो जीजा कहते और रउआ तो सब का बोली पाहुन कहता नहीं छोटका पाहुन ए 9 लाख भैया पाहुन कहता नहीं हाँ अब कब ए रिमझिम हाँ तनिया अपने भैया करते को शायरी कह वाला का भैया खातिर न शायरी बोले के बाद हाँ बोला भैया। दूर है तो आपसे कुछ गम नहीं गम नहीं दूर है आपसे तो कुछ गम नहीं रंजन भैया क्या बात है बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद। रंजन भैया सुनी पहले सुनी दूर है आपसे तो कुछ गम नहीं वाह दूर रह के भी भुलाने वाले हम नहीं क्या है? मुलाकात ना हुआ तो क्या हुआ क्या हुआ मुलाकात ना हुआ तो क्या हुआ क्या हुआ मगर आपकी यादें किसी मुलाकात से भी तौबा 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 साला साला मुर्गा अब और साफ छटका दे साला मुर्गा कर दिया। दिल दिल से मिल देवर जी देवर जी दिल दिल से मिलता है दीवाने बड़ी मुश्किल से मिलते हैं 9 लाख देवर जी भाभी जी जो दीवाना दर दर का ठोकर खाता है हाँ वही एक दिन मंजिल से मिलते हैं बिल बड़ा दिल से मिलल है हम 9 लाख यादव अजीत थलचल के छोटे जीजा वाह रंजन यादव जी हाँ उस बनी मारे मारे अच्छा ठीक लो हाँ ठीक बात कतना मारो शायरी मारो शायरी होता हम आप पर यूं फिदा नहीं होते वाह अगर दिल आपके पास नहीं होता आज झलकू नहीं रोकता तो मेरा काम होता। 9 लाख यादव अजीत थलचल के छोटका पाहु रंजन यादव जी क्या बुझाएगा हमनी के सारे ना आशीष भैया जाए के नहीं के श्रीकांत भैया अब एगो गम के गीत भी सुनाओ तो नहीं हो जाता सुबह हाँ एक बाद खतरनाक विशाल भैया तो जोपन न